मैं अधिपति रावण लंकेश हूँ। मेरी गरज से तीन लोक 14 भुवन कांपे, लेकिन अभी मोर फटत हे गर्मी में। मंदोदरी, ये मंदोदरी! काय स्वामी, यहाँ गर्मी के मारे हाल बेहाल हे, अउ थोड़ा पंखा मारन दे। ऐ मंदोदरी, तोर स्वामी यहाँ गर्मी मरत हे, खुद के पंखा मारत हस। नहीं त का गर्मी भर करते रहन तोर सेवा, तोर बहनी नहीं बुला सकस? त्राहिमाम, त्राहिमाम, सूर्पनखा। काय भैया, इत कर तो बैठे हो। ऐ सूर्पनखा, मोर मुड़ी म ला थोड़ा हवा दे दे रे। भौजी ल नहीं बोल सकत भैया? तोर भौजी मतलबी हो गे सूर्पनखा। ते मोला मतलबी मतलबी झन बोल, 10-10 ठन मुड़ी हे, कतेक ला धुकत रबो हमन हा? हाँ भैया, सही बात हे, 10-10 ठन मुड़ी हे, कते ल धुकही भौजी हा? ऐ सूर्पनखा, सेवा करही तब तो मेवा पाही। मोला पानाच नहीं हे मेवा, तोर 10-10 ठन मुड़ी के कोन सेवा करही हे? सूर्पनखा, मोर बहिनी, तेहा धुक दे रे। I am not interested. धुकवा, धुकवा, उही ल धुकवा, जांता असन बइठे रथे। मैं धुकहूं ना भौजी, भैया के जर जाही। काय जर जाही सूर्पनखा? मुड़ी ल कथों भैया, घाम के मारे जर जाही। हे मंदोदरी, तोर स्वामी के सेवा करना तोर कर्तव्य हे। नानचन पंखा हे स्वामी, अउ तोर 10-10 ठन मुड़ी हे, मैं नहीं दे सकों हवा। सूर्पनखा, तोर भौजी बाते ल नहीं मानत रे। ले ते टेंशन मत ले भैया, मैं जुगाड़ करत हूँ तोर बर। ए भैया। ये काय सूर्पनखा? इही धरती लोक के बड़े पंखा हे भैया, तोर दसों मुड़ी बर बने काम आही। ले भैया, सेंटर में बैठ, भौजी ते हट जा, उड़ा जाबे। आंधी तूफान लाय के थोड़े इरादा हे सूर्पनखा। ए सूर्पनखा, ए आराम सूर्पनखा। का कहे भैया, स्पीड ला बढ़ा। हाँ, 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 हाँ। आराम से, आराम से। ए, मोर दसों मुड़ी खतम हो गे। ये सूर्पनखा, मोर दसों मुड़ी।